के बात होगी जी, क्यां तै रोओ हो? कुछ नहीं। बताओ तो मन्नै, जै ना बताओगे तो मन्नै के बेरा पाटैगा? मैं आपनै जाणती ही नहीं, आप कौण हो? देखो जी, जाण पिछाण की किसी बात सै, आप मन्नै किमे बताओगे जद तो जाण पिछाण बढ़ैगी। कोई फायदा कोनी, यो दुनिया का दस्तूर है, रो के पूछेंगे अर हंस के उड़ा देंगे। अर मैं बता भी दूंगी ना जै, तो आप मेरी बात का भरोसा ना करो। तो बताओगे, यकीन तो जब करूंगा। अर मैं इसा आदमी ना हूँ जो आप कहण लाग रहे हो। आप मेरे तै इतनी पूछो है ना, तो मैं बताऊँ। मेरे आदमी नै मैं मार पीट के घर तै काढ दी। सुणो के, सुणो के, सुणो के। क्या? रोटी खा ल्यो, काल तै कुछ ना खाया आपनै। अर भीतर लेट जाओ। कोनी खांदा मैं। तो भीतर लेट जाओ, यार आते जाते देखण लाग रहे। देखण दे, मन्नै कोनी देखणा किसे ती। या अच्छी बात कोनी शाणा, तम रोज रोज पी आओ, थारा शरीर खराब होण लाग रहा है। काल नै किमे हो गया तो? हाँ, म्हारा शरीर खराब हो जाएगा। खा रखा हमने। मर्द सूं मैं, मर्द। ठीक है तो खड़े हो, दूध दाध पी ल्यो। खड़े हो जाओ। ना, ना, ए, मेरा हाथ लावै। मर जा बे। शाणा, नू ना करो। थमनै बेरा ना, थारे अलावा मेरा कोई भी कोन्या। थारे खातर तो मैं अपणे माँ बाप भी छोड़ आई। अरे मेरे गेल नू करण लाग रे। घर के छोड़ दिए ना, जा तू अपणे घर क्यां धोरै जा, मन्नै कोनी चाहिए तू। तू पागल हो रहा है के? मैं कित जाऊंगी? मैं उस घर में बड़न जोगी कोनी। मैं पागल हो रहा हूँ के? हैं? तू लिकड़ जा आड़े तै। शाणा, मैं थारे पैर पकड़ूं, अच्छी तरह रहण लाग जाओ। मेरे पायां में गंगा कोनी बहंदी। अपणे घर नै ना उजाड़ो। लिकड़ जा। मैं थारे पैर पकड़ूं, हाथ भी जोड़ लूंगी, तम ज्यूकर कहोगे ना, नुए रह लूंगी। मन्नै राखणी ही कोनी तू। ना, मैं किते कोन जाऊं, मैं याड़े रहूंगी। आड़े मैं रहणे कोनी दूं तन्नै। न्यू क्यों कहो? थमनै सारी बातां का तो बेरा है। मन्नै किम्मे कोनी बेरा, तू मेरी आंख्यां आगे तै हट जा। ओ, हेलो, पीछे निकल जा, निकल आड़े तै। मैं किते कोन जाऊं, मैं याड़े निकल आड़े तै। ना, मैं थारे हाथ निकल। तू मेरी वंश वेले कोन चला सकदी, मैं और ब्याह करूंगा, भाज आड़े तै। बहुत गलत करी जी आपके गेली, लेकिन आड़े ना बैठो, आप अपणे माँ बाप धोरै चले जाओ। मेरा माँ बाप तो है ही कोनी, मैं कित जाऊं? आप ही बताओ। तो एक काम करो जी, आड़े बैठना भी ठीक कोनी, मेरे घरां चालो, उड़ै रह जियो। पर आपके घर आले के सोचेंगे? मेरे घर आले किमे कोन सोचें, बढ़िया आदमी हैं। चलो। इस टंकी नै भी क्यां गेल ढकूं? आ जाओ भाभी। भाभी तो ठीक सै, किन ले आया, कौण सै या? मैं भी कोन जाणदा कि या कौण सै, या तो मंदिर आगे बैठी थी, दुखी हो रही थी, ज्यांतै आड़े ले आया। फेर या दुखिया सै, तो आड़े क्यों ठा ल्याया? धर्मशाला खुल रही सै? तो या जांदी कड़ै है? किते जाऊं, हमनै के मतलब सै? तो फिर के बात होगी, घर नै ले आया तो दो रोटी ही तो खाओगी। तन्नै शर्म रोले करण लाग रहे हो? देख, के बेरा किसकी छोरी नै ठा ल्याया, हैं? तो कौण सै या? भाई, जाणदा मैं भी कोनी, लेकिन इसके धणी नै या मारपीट के काढ दी। इसके धणी नै मारपीट के काढ दी, तो थाणा में जावै, आड़ै के करण ल्याया इसनै? हाँ, ले बता। तो थाणा में के करण जागी या, इसके माँ बाप सै कोनी। तो फिर आड़े के करण आई, आड़े के माँ बाबू सै के? कोई बात ना जी, मैं चली जाऊंगी आड़े तै। थम मेरी वजह तै लड़ाई मत करो। ठीक सै भाभी, जब थम नहीं ए मानदे तो इसनै छोड़ आऊं। ए डट जा, छोड़ काण की ना कहती मैं, पर मैं तै न्यू कहूँ, पूरा मामला जाणकारी काढ़ कै ना अर थाणे में रिपोर्ट दो इसकी, के बेरा के आल सै। चाल भीतर, मन्ने बताइए सुथरा ढाल सारी बात। भाई, हम तो ज्यादा समझावां थे, बिराणी खुद गल में नहीं घाल्या करें। भाई, इब जो होगा देख्या जाएगा। या दीवार सारी धसकगी नीचे नै, करवा ले इसनै ठीक। बरसात में फेर धसेगी। गारे में चुणवा दे फेर इसनै। फेर आंट के लागे है? तो डांगर पशुआं की ओट हो जाएगी, और तो के दिक्कत सै? देखांगे, मिस्त्री नै फ्री हो लेण दे। अरे बाबू, नई ईंट ले आइए, सारी गली पड़ी है, देखिए। भाई, या पंचायती जमीन सै, बरतां इतना ठीक सै, के बेरा कद सरकार छुटवा ले। किम्मे कोनी छूटा, देश कब्जा कर रहा है, कौन सा थारा थारा छुटाओगे? अरे एक मैं न्यू कहूँ थी कि मेरा तो काम ना बनता घर का, मेरे तो इस गोड्डा में जमा दर्द रहन लग गया। ई छोरा नै लपेट दे, किते ओड़े कोई बालक मिलता हो तो ब्याह दे इसनै। और सही कहा, मेरी भी उम्र होगी बाबू। दो जामे दोनों बेकार, वा छोरी तो बट्टा लगवाएगी। बाबू, ओ बाबू, छोरी बेशक भाज गई होगी, छोरा कोनी भाज्या है, ना बहू नै भाजण दे। भाई, भाजण तो कोन दे, फेर तेरा ब्याह करेगा कौन है? थम ए नाटोगे तो कुण देखेगा? किसे आगे जिकरा करोगे जब तो कोई बालक देखेगा। अरे मन्ने के भुंडा लागे है, 20 आगे जिकरा कर रखा है, सारे नाट जा हैं। फिर लोभ दे दे गुट्ठी माला का, जै तै पहली कोनी आ जी तो। और सही कह छोरा, इतना तो ब्योंत सही तेरा। तम के सोचो, मन्ने लाख रुपया तक की कह ली, लाख रुपया दे दूंगा, छोरा रिश्ता करा दो। न्यू कर तो, 4 लाख का जुगाड़ कर, हिमाचल तै चलांगे ल्याण बहू नै। सारा घर नै बाहर ले जाएगी वा, दो ही दिन डटेगी आड़े। ओ बाबू, गलत सोच है यार। ना भाई, उड़े की ना ल्याऊं, किमे सै ना, यो जोड़ रखा तेरा खातर, इसने भी ले जाएगी। और खाणा पीणा उनका बेरा है? के? नरा डंगा खावे हैं। वो बिहार वाली खावे, हिमाचल की रोटी खावे, थारा बरगी। तू कद देख्या भाई, बहनी तक गया कदे? कोई सा जानकार तेरा हिमाचल का? वाह, वाह री उनका। हाँ, वाह। मांगे क्या का? इसी ये चंडाली, मांगे क्या का, मांगे क्या का, जाके तो देखे क्यूकर नाच नाचे उनका है। ए माँ, अमरी ताई क्या जोगी कोनी, बहू तो एक नंबर की आ रही है, देश बना का काम करे हैं, तड़के 4 बजे उठे हैं, सारा तो डांगरा का करे, फिर खेत में जावे, 15 रोटी बरसम की काट के ले आवे हैं। स्याणा, सही कह है छोरा, 4 लाख रुपये लागेंगे, लियाओ बहू, इसा तो ब्याह में लगाणे रे, इसे उनती देणे। अरे तने इसकी बात ध्यान तै कोन सुनी के? के? के कह था यो? वो ताई बेकार है, वो बहू आ जाएगी ना, थोड़े दिन पाछे तन्ने बेकार बताओगा। बाबू, धन ना फूक का के? फूक दे ना बहू खातर, घर ना बहू आ जाएगी। अरे धन तो फूक देंगे, साची कह तेरा बाबू, कदे काल ना मेरा में भी कसूर काढ़े तू। इसकी हाइट छोटी है, सिर कितना बड़ा है, हाँ। जो दिमाग घणा चलाओ है। सुन, प्यार तै बोलिए, कोई किम्मे कोनी कहेगा, जब तीन पांच करेगी तो गलती भी लकड़ेंगी। देख लिया, बहू आई कोनी है, पहले तो अपनी कोशिश करा हमने। इब ले आऊंगी बेटा तेरा बींदनी, बैठा है मेरा ठोसा पे। माँ, तेरे गोड्डे दाब्या करेगी। रहने दे तू। तेरी घेटी दाब्या करेगी। क्यों खामखा यो करे है? सुख हो जाएगा तन्ने। ओ भाई। ब्याह करवाना ना तो ढंग तै बोल ले। वो तेरे चाचा वाले छोरे देख ले, ब्याह कराए पछताण लाग रहे हैं। बाबू, मना किते ना परथा कराना, थारा के लिए तो मजाक करूँ था। वहाँ देख लिए, जदे पीछे हट लिया। इन 2 साल पहले भी ब्याह करवा लेंदा मैं। मैं तो बस थारी सेवा कर लूंगा, उससे मैं बन्नो आ जाएगी मेरे तो। ना, मजाक कर, तेरी भाभी लागू हूँ मैं, गंदे। थप्पड़ ना मारा कर माँ। मैं गुट मारूंगी, जाड़ लिकड़ आऊंगी बाहर सारी तेरी। ओहो, मेरा तो दिमाग भी खराब कर दिया टिंगर ने। जा दूध धर रखा गैस पे, भाज के जा बेटा, जाओ लिकड़ जाएगा सारा। दिया ना से। बंद कर दिए उसने। आजा काटे पाए ना तने छड़ूंगी गेर के, मंदा करके आई थी। स्याणा, यो छोरा तो करे है मजाक, बहना तो पड़ेगा यो। मैं भी समझू हूँ, कोशिश कर रहा हूँ अपना ली। आड़े क्यों बैठा है? और के, भीतर आऊं, उसके धोरे बैठी है तू, भुंडा कोन लागूंगा? भुंडा तो लग गई बा। मेरी बात सुन। हाँ। दुखी तो सच्ची है वा। सुख दुख तो स्याणी कर्मां गेली हो है, आपे के कर सकां हाँ? घणा तै घणा इतना कर सकां हाँ, इसके गेली जाके थाने में खड़े हो सकां हाँ। ना ना, और भी बहुत कुछ कर सकां हाँ। के कहना चाहो तू? मैंने एक बात सोची है। के सोची है, हमने बता दे। देख, या दुखी तो सै, उड़े तो कति परेशान हो रही है, जित या ब्याह राखी थी। फिर? उड़े तो इसका पेंडा छुटवा दे, अर अपने डिम्पल का ब्याह ल्यावां। डिम्पल का? और के, वो भी इसका ब्याह ना होता, मेरा हाथ बंटवाण ने देवरानी आ जाएगी और तेरा भाई भी आ जाएगा। अर इसका दुख कट जागा। तेरी सारी बात ठीक सै, देख खर्चा भी कोनी लागेगा। और? फिर नू देख लिए, तन्ने सुहावै नी के पाछे या? अरे मन्ने सुहाण ना, मन्ने के मतलब सै, बराबर नी सै, न्यारे हो जाएंगे, पर कम तै कम तन्ने तो कोई नू ना कहेगा अक भाई बराबर का ना करया। मेरे बारे में क्या अब्बल सोचे है तू? तो और किसके बारे में सोचूं, ब्याही तो तेरे आ री। चलो ठीक सै, तो फिर किस तै बात करां, डिम्पल तै कहवां, किस तै करां? तो डिम्पल ने कह दे, नू कह इसका उड़े तै तोड़ करवा दे भाई, और तेरी गेल्या आड़े राख लेंगे इसने। ठीक सै, मैं कर लूंगा बात इस तै, तो कर ली बात। कदे इसके मन में ना हो और फिर कदे आपे गलत। अरे क्यां ना कहवै या, मैं कहण लाग रही हूँ ना, बस तू उस बात पर ध्यान धर। मैं एक लुगाई सूं और उसका मन मन्ने सुथरा ढाल पढ़ लिया। चलो ठीक सै। किते ठिकाणा ही कोनी अगली, ना माँ बाप उसका, ना पीहर उसका, ना सासरा उसका, ना कड़ै जाएगी। ठीक सै, कर लूंगा बात डिम्पल तै मैं। हाँ, कर ले बात। न्यू है कि मेल भी गेला ना लागेगा और टंटा मिट जाएगा। एक मन्ने तेरे तै वो काम कहा था, करया? के? वो कहे थे थोड़े पीसे दिए मन्ने। पैसे, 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 पैसे। काम धंधा किमे करणा कोनी, थोड़े रुपये दे, उन उल्टे मांग ले है। ले आऊं सूं। जी, अड़ै मन तो लाग रहा होगा आपका? हाँ जी, लाग रहा है। और रोटी पाणी खा ली? हाँ, खा ली। आप अपणा ए घर समझ के रहियो, कदे न्यू सोचो कि मैं दूसरा घर ना रहूँ। मन्ने तो जी कदे या चीज फील ही ना हुई कि मैं किसी और के घर में आकर रहूँ। मन्ने तो हमेशा या चीज फील हुई है कि मेरा खुद का ही घर है यो। बस न्यू ही रह जाओ जी, कोई दिक्कत परेशानी ना हो आपने, जत्ती आपका जी करे। हाँ जी। अच्छा, मन्ने एक बात और करनी थी आप तै। हाँ जी, बोलो, के बात है? भाभी तै बात हुई थी आपकी? हाँ, हुई थी। देखो जी, कोई दबाव कोनी है, अगर आपने मना करना है तो इब्बे कर दियो, कोई दिक्कत कोनी। ना जी, मन्ने उनकी बात मंजूर है। देख लियो, कदे काल नै न्यू सोचो घर नै बुला के और ये इस तरह की बात करें। ना ना, इसी कोई भी बात कोन्या। न्यू है जी, आपने भी सहारा हो जाएगा और मेरा भी घर कोनी बसदा। ज्यां तै भाई और भाभी न्यू सोचें हैं कि ब्याह कर देंगे थारे गेली। हाँ, आपके भाई भाभी तो बहुत ही घणे अच्छे हैं और आपका भी नेचर बहुत अच्छा है। तो आप एक काम करो। मेरे तो भाग ए खुल जावेंगे थारे तै ब्याह करके। तो फिर आप एक काम करो, उन तै बात कर लो और तलाक की जो अर्जी देणी है, वे दे दो। वो तो जी तैयार है तलाक देण ताईं, वो तो खुद चाहवे कि मैं तलाक दे दूं, पर आप टेंशन मत लो, मैं बात कर लूंगी उन तै। कर लोगे ना तो बढ़िया होगा। न्यू है, काल नै कोई बात कोनी उठेगी। हाँ जी, दे दूंगी मैं उसने तलाक, काल नै आप पे कोई भी बात ना आवे। भाई, चाहे तुमने ब्याह क्यूकर भी कराओ, मैं सारे नेग लेकर जाऊंगी। क्यों, काल नै मेरी सासू भी बूझेगी, गई थी ब्याह में, के लेकर आई। ए, क्यां का ब्याह था ये? हमने के किमे ब्याह करया सै? हमने तो न्यू ही चुन्नी उढ़ाई सै। तन्ने के बेरा कोन्या? भाभी, मन्ने सारा बेरा है, पर बहू तो आई है इस घर में। पर वे चीज ना हुई, इसका कारण था कि उसके आगे पीछे कोई कोनी। पर मेरा तो भाई है, सारा परिवार है, मैं तो लेके जाऊंगी भाभी। तेरे भाभी भी सै, एकला भाई भाई कोन्या। फिर जब बे तो तेरे तै कह रही हूँ, बढ़िया सूट दे दिए। मन्ने बोलण देवे के? मेरे एक तो भाण सै यार। न्यू बता, ब्याह करा रे, कितना पीसा लागा रे? थोड़ा बहुत किमे ले जाएगी तो के फर्क पड़ जाएगा? न्यू ज्ञान करे, इसने तड़के ब्याह नहीं ले जाइए। और जो कहूँ ना, वो ही दिवा के लाइए। ओहो, दिवा ल्याऊंगी, मजाक करण लाग रही थी मैं तो, तम तो सीरियस हो गए भाण भाई। देख ले। सीरियस कोनी भाभी, सही कह रही हूँ मैं। कोई बात कोनी ननद, तन्ने राजी करके भेजूंगी, तड़के चालिए मेरी गेल्या, तेरी घणी शॉपिंग करवा के ल्याऊंगी। अरे मेरा नहीं, मेरी सासू का भी और मेरे बटेऊ का भी। ए सारा देंगे, मत ना चिंता करे। तेरे ससुरा का भी ल्याके दे देंगे। फिर ठीक सै, मेरा भाई बहुत बढ़िया है भाभी। न्यू पीसे देख ले, भाभी चाहे कितनी बढ़िया हो, नणदां नै कहणी नी अक भाभी अच्छी है, भाई का ए जतन रट रही सै। भाभी, मैं भी मजाक करूँ हूँ, मेरे भाई भाभी जिसे मिल लेंगे, थोड़ी ना मन्ने और। हाँ, इब का ठीक बोली, भाभी का और नाम ले दिया, सही करया। मैं तो मजाक करूँ थी भाभी, बुरा मान गई। इब इसका काळजा ठंडा हो जाएगा। अच्छा, न्यू बता, तेरी नई भाभी के हाथ का कुछ खावेगी, अक मैं बना के ल्याऊं? ए भाभी, वा तो नई नई आई है, तू ही बना दे ना। ए न्यू था, उसकी पहली रसोई भी हो जाए और तेरा खाण का बन जाए। न्यू है, इसका हाथ का तन्ने खा के देख रखा है, उसका हाथ का और खा के देख ले। ठीक सै भाई, तो बनवा दो उस पे भी। के बनवाना है, बात बता। हलवा बनवा दिए पहला। हाँ, पहला हलवा ही ठीक रहेगा, है ना? मीठा बनाया चिकना अच्छा गिरवाइए। हाँ, मैं गेल्या लाग के करवा दूँ। बता दो। एक बात और है, चाल पड़ी उठ के ना। पीसे चोखे हैं कि लेके दूँ, काल ले जाएगी बहन इसने। नमस्ते। ठीक सै तो। इतने तो भाभी राखे है लुको के। सो जा ना, कितनी वार होगी? सोऊं हूँ, रुक जाओगे थोड़ी देर? मेरी सहेली तै बात करूँ नेहा तै। इस सहेली नै रात नै टाइम लागे है के? दिन में भी बात कर सकती होगी। दिन में काम कोन्या होते इसने, इसे टाइम टाइम लागे उसने मेरे तै बात करण का। अर इब थम कहण लागे। नैना, पागल ना बणावे, मैं कई दिन तै देखण लाग रहा हूँ, तू रात नै बात भी करे है अर नू बात ना करदी कि छोरी तै बात करे है। तै के सोचे है, मैं सुत्या रहूँ? जागदा रहूँ हूँ। साची बता दे, के चाल रहा तेरे मन में? मतलब आप मेरे पे शक करो हो? शक करण आले काम करण लाग रही है तू, समझ गई? मैं पागल कोनी इतना। मेरे तै चिल्ला के बोलण की जरूरत कोन्या, पागल मैं भी कोन्या जो सुणूंगी बिना बात। सुणनी पड़ेगी, जै इस घर में रहेगी तो, समझ गई? के फालतू बोलण लाग रही है, ये डोंडरे करके दिखावै सै। कौन है वो? साफ साफ बता मन्नै। कोई कोनी, छोरी के मैसेज आवैं तै ले देख ले। फोन का लॉक खोल, ले दिखा। ना बताती पासवर्ड, जब नहीं है यकीन है तो। अच्छा, यकीन मन्नै कोनी है? ले फोन दे और पासवर्ड बता। क्यों देऊं फोन और क्यों बताऊं पासवर्ड? फंदू। इतनी ऊंची आवाज में क्यों बोलण लाग रही है? तो मैं इतनी मार खाए जाऊं, बोलूं भी कोन्या। खाणी पड़ेगी इस घर में रहेगी तो, समझ गई ना? सारे घर के फद्दू लगा रखे हैं। मन्नै क्यों फद्दू लगा रखे? तम हो पागल है, गंदे इंसान है। ब्याह कर रखा है, भाज के ना आ रही। तो ब्याह कर रखा है ना, तो हिसाब तै रह ले। हिसाब तै हूँ मैं तो, तू रह ले अपने हिसाब तै, ना पछताओगा, बता दी सबने। पछताना तो है, यो तो दिखे है मन्नै, गलत ब्याह कर लिया, फंस गया मैं तो। तो छोड़ दे। इननै सब बेरा लाग गया। मैं तेरे तै बात करूँ हूँ, तो मेरे तै नू कह्या करता ना, हर मुसीबत में मैं तेरा साथ देऊंगा। इब वो ए टाइम आ गया, इब तो मैं आ कोन सकती, रात होगी, पर मैं सुबेरे आऊंगी। भाई, इतनी देर होगी सोचण लाग रहा, कौन है तू, कित तै आया है? भाई, मैं सुई तै आया हूँ, मेरा नाम डिम्पल है। तू नैना का हस्बैंड होगा? हाँ भाई। भाई, गुस्सा तो करिए ना, जद तन्नै वा राखणी ए थी तो पहले मारपीट के क्यों काढ़ी? जद मैं उसका सहारा बन गया, सब किमे हो गया म्हारे बीच, फेर तू उसनै उल्टा लिया, ये मेरी जिंदगी खराब क्यों कर दी भाई? मारपीट के काढ़ दी, सेम कहाणी सुणा दी जो उसनै मेरे ती सुणाई थी। मतलब, मैं समझा कोनी। मतलब यो है भाई, अपणे दोनों के ब्याह तै पहले उसका एक ब्याह और हो रहा था, अक्षय नाम के छोरे गेली। मैं भी नुए पागल बणाया था, अक मैं मारपीट के काढ़ दी अर मैं उसकी बातां में आ गया, अर वा तीसरे तै भी यही कहाणी सुणावैगी। तो भाई, मेरा तो रोला होया ही था, मन्नै तो मार कुटाई करी है उस गेली। ओ भाई, तू खुशनसीब तो है, कम तै कम हाथ तो ठा गया, हमनै हाथ भी कोन ठाया अर फेर भी दोनों बदनाम होए बैठे हाँ। भाई, इसी लागै तो कोन थी वा। भाई, इसी नहीं लागदी तो तन्नै उनके घर का एड्रेस दे दूँ हूँ, तो उड़ै तसल्ली कर ले। ठीक सै भाई, एड्रेस दे दे मन्नै, मैं जाके आऊँगा उनके घर। भाई, मानेरू गाम की है, श्याम पान्ना में रहवै है। चलो ठीक सै भाई, उड़ै जाके तसल्ली करूँ। कर ले भाई। लागे थी, जो गया भुलाया ना। भाई, खल की बोरी ल्याणी सै ठा कै नै, न्यू कोनी के। मेरा भी कोनी उठा, हाथ खराब हो रहा मेरा। पर तू सारा ला दिए, मैं ठा ली। राम राम जी। कौन जी, पिछाणे कोन्या? जी, मैं सुई गाम तै आया हूँ। हाँ, बोलो। वो नैना आपकी छोरी थी के? हाँ, सै तो म्हारी ए बेटी, फिर आप कौन हो? जी, मैं उसका घर आला। रुको तो। संदीप! माँ! बात क्या तुम्हारा इसका है? बाबू, असली नाश की जड़ यो है, नैना नै भजा के ले जाणिया। यार, के यो गोबर खाण आया है? मैं भजा के ले गया? हाँ, तू आया के लेण नै बाड़े? रुक जाओ, यो कोनी वो छोरा। मेरे दाऊं याद है, मैं बुढ़ा कोनी होया। वो खुद आपका नाम अक्षय बतावै था, भ्याणी का था। नैना लेण कोनी गया था मैं। न्यू तो काम चालै कोनी, कोई ना कोई जॉब करनी पड़ेगी। शहर का काम है, खर्चे घणे हो गए हैं। सही कहो। आप कौन? आड़े के? पापा है मेरा। नैना। राम राम जी। घर नै चाल अपणे। घर नै के करो जी, हमने कोर्ट मैरिज कर ली। अर मैं कोन जाऊँ इब उस घर में, घुटन होया करती मन्नै उस घर में। बेटी, तू समझण की कोशिश कर, पूरे गांव में बेइज्जती हो रही है मेरी। अर तमने कोर्ट मैरिज कर ली, मेरे कोई दिक्कत कोनी। एक बार मैं गांव का आगे थारा ब्याह कर दूंगा ना, मेरी इज्जत बची रह जाएगी। कहूँ थी ना मैं, पहले मान जो मेरी, तम तो माने कोनी। इब आया ना खुद गोड्या चाल के ने, पर मैं ना जाऊँ एक तलाक तै। नैना। मैं हाथ जोड़ूं, तेरे पाँव पकड़ ल्यूं। बावली बात करो आप, पैर क्यों पकड़ो हो? नैना जब ये कहण लाग रही अपना ब्याह करवा देंगे तो जा। किमे ना है, थारे आगे डोंड रहे ये मगरमच्छ के आंसू। मेरे ते पूछो, किस तरह राख्या करते मन्ने, ना जाऊं मैं उस घर में। बेटी, झूठ ना बोले। तू तो बदलण लाग रही है मेरे तै, नू कदे मैं खाट पे तै कोनी ठाई कदे, मेरी बहुत सेवा करा करती मेरी माँ, मेरा बाप इसा था, और आज तू नू कहे। बेटा, तो या बेरा थोड़ी ना लागे, काल नै जाके के बेरा के कर देवे, नाट जाऊं फिर कित जाऊंगी। तू पागल, तेरे पायां में पड़ण लाग रहा। एक बात तन्ने बेरा है, जबरदस्ती तन्ने मेरे गेल करी, ब्याह कर, ब्याह कर, ब्याह कर, फिर तेरी मान्या मैं। बेटा, इसने नू कही मैं आगे पढ़ूंगी, हमने पढ़ाई। बोली मैं शहर में जाऊंगी, कोचिंग लूंगी, उड़े भी कोनी नाट्या मैं। तू ईमानदारी से बता, तेरी कोई बात टाली हमने आज ती? तन्ने आज ती मेरी बात ना टाली ना, तो अपनी इज्जत चाहता हो ना, चुपचाप याड़े ते चला जा, ना मकान मालिक ने बुला के इसे धक्के मरवाऊंगी, तेरी इज्जत खिंडी खिंडी हांडेगी। बेटी, तू कहंदी हो तो मैं अपनी पगड़ी तेरे पैरां में धर दूं। कोई फायदा कोनी पैरां में पगड़ी धरण का, फिर मैं इसके ठोकर मारूंगी, तेरा ए मन माड़ा होगा। इसते बढ़िया चुपचाप लिकड़ जा आड़े ते। और मुश्किल है, मैं उस जाल में ते लिकड़ी हूँ, फेर आ गया मुंह उठा के मन्ने लेण। बेटा, ध्यान राखिए इसका, खुश राखिए इसने। इनका तो हाथ धरवाणा ही पाप से सिर पे। ना, ना, बहुत गलत बात है। के गलत बात है? वो तेरा बाप था। तो फिर था तो के? इस तरह किस तरह बात करे मेरे ते? तो किस तरह करे रे? इसा तो माणस किते मिला भी कोनी। बेचारा तन्ने ले जाण खातर नू कहता, तेरे पैर पकड़ लूं, पगड़ी धर दूं। मेरा डिसीजन ए गलत था जो मन्ने तेरा साथ दिया। तू तो मेरे लायक ए कोन्या, तेरे जिसे तो 70 मिल जाएंगे मन्ने। एक तो अपनी औकात में रह। औकात में तो तू रह अपनी। वो पागल बनाया है, मैं नहीं। तन्ने बेरा तेरी मेरी शादी हो रही कोनी। या तो दिक्कत से। अरे मैं करूँ भी कोनी। जो अपने माँ बाप की इज्जत ना कर सकती, वो मेरी क्या करेगी? तू के मेरे ते ब्याह ना करे, ब्याह तो मैं तेरे ते ना करना चाहती। जो आज तेरा व्यवहार देखा है ना, समझ गया मैं। मैं अपनी जगह ठीक थी, थमने ज्ञान कोन्या। तो एक काम कर फिर, अपने कपड़े पैक कर और राजी खुशी आड़े ते लिकड़ जा। मैं तो लिकड़ जाऊंगी, फिर तू देख ले, एक दिन पछतावेगा, मेरे जैसी सुथरी छोरी ना मिले तने। सुथरी चेहरे तो नहीं, दिल तो होनी चाहिए, और दिल नाम की चीज तेरे में है ही कोनी। बिन आई मैं मरवा दे, निर्भाग लुगाई हो सै। ओहो, ये मेरा दांव समझ में आ गई। पहले तो अक्षय छोड़ दिया उसने, फिर वो अशोक, अर इब मेरे गेल करगी धोखा। तो बेटा, इसकी जिम्मेवारी म्हारी कोन्या। म्हारे ना की तो वो उसे दिन मरगी थी, जिस दिन घर तै पां ठा गी थी। अर इब तन्ने ब्याह करया था ना उसके गेले, तो तू भुगत। म्हारे घर ना आण की कोई जरूरत ना सै। गलती सारी मेरी ही रहगी जी, मन्ने उस पर भरोसा कर लिया। अर तेरे ती घर किसने बताया म्हारा? मेरे ते तो अशोक ने बताया था। चलो कर तो चल, क्यों खामखा ही खड़्या है? तमाशा दिखाना रे लोगों ओ भाई, इसका के कसूर है? क्यों इज्जत तारण लग रहा है? यो तो हमने बेरा से स्याणा, इसका कोई कसूर कोनी, कसूर तेरी औलाद का सै। उसने तो जमा नाक कटवा रखी जड़ तै, बेशरम ने। अरे उसका गेला चली गई थी, उसका गेला घर बसा लेंदी। पहले छोड़या, फिर दूसरा छोड़या, इब तीसरे ने छोड़ के भाजगी। कड़े कड़े। कोई बात कोनी। बाबू, कित्ते फंस जिए वा छोरी, जिंदी कोनी छोड़ूं, 10 टुकड़े बनाऊंगा। अरे अपनी ओड़ की तो मर रही है। तू क्या बनाओगा? टुकड़े आपे बना देंगे जिन। कोई बात कोनी माँ, कित्ते आख्यां के आ जियो। छोड़ छोड़ के भाजण लाग रही। कोई बात नहीं। एक काम करांगे, बेदखल करवा देंगे उसने। ठीक से बेटा, म्हारा ना की तो मरगी वा, और चाहे म्हारा भामें काट के दाब दे उसने, मेरी सासू ने, ना वा किसे और ने लेके भाजेगी। मैं कागजां में करूँ नाम कटवा दे उसका। कटवा दे। कोनी, 10 बार तो कह ली तेरे ती। भाई, इब ते विश्वास कोन था, विश्वास हो गया था। ना, जब पंचायत में काला मुंह करेंगे ना बाबू बेटे का, अरे जब विश्वास करिए। चुप रह, जड़ गाल में तू रुक्के के मारे, किसे ने बेरा और किसे ने ना बेरा, कंचने। यो सुना देगा सबने। हाँ, मैं सुनानी हूँ वैसे। चल मर ले भीतर ने। कि जाओ थम। भीतर ने के मर ले, मन्ने तो वा खल की बोरी ल्याणी थी ठुआ के ने। आ जाए, ठुआ ल्याऊंगा। बावली बना दी मैं तो इस औलाद ने। बिन आई मैं मरवा दे। डिम्पल? बेरा लग गया किमे? लग गया भाई बेरा। उड़े से ना वो? ना। फेर कित गई भाई? वो अपना चौथा आशिक गेल भाजगी। चौथा मतलब? हाँ, चौथा गेल। उसने मेरे ते पहले दो ब्याह और कर रखे थे, एक अक्षय गेल, फिर अशोक गेल, अर फेर मेरे गेल। ईब किसे चौथे इंसान की जिंदगी खराब करण की सोच राखी उसने। सोच के राखी है, जब घर तै भाज ए गई तो चौथे की भी जिंदगी खराब कर ए दी। अरे तेरा तो उस चौथे ने भला ए करया है, तेरी जिंदगी बच गई। ठीक है भाई। सही कह है देवर, अड़ै तै पैंडा छुट गया। के बेरा के करके मानै है वा, भाजगी ना, सही रहगी, कम तै कम तू तो सुरक्षित है। अरे गंदगी थी, पैंडा छुट्या। ठीक सै भाई, चलो। टेंशन ना लेवे, आजा, चाय बनाऊंगी। राम राम जी सारयां नै। वीडियो तो हमी नै देख ली भाई, इसमें हमी नै देखो के दिखाण की कोशिश करी है, वो न्यू कहा करा, गां न्याणे की, बहू ठिकाणे की, या चीज होणी चाहिए। आपां हर किसे पर भरोसा कर ल्यां हां, उसकी बातां में आ जावां हां। अब भाई, या लुगाई सच्ची कहण लाग रही है। न्यू कहा करा, अगर औरत अपणी पै आवै ना, तो ब्रह्मा कै भी उसकी त्रिया चरित्र समझ में ना आवै। तो अपणा तो औकात के है भाई? तो उसनै इतने खेल खेलने आवैं हैं कि आपां नै बावळा बणा दे हैं। अर आपां मर्द जात होवै इसी है, लालच आली, दिख्या पाछै तो न्यूए बहक जावां हां। तो हर कदम भाई सोच समझ के धरो। अर भाई जो करेक्टर नैना नै करके दिखाया, यो हकीकत में आजकल खेल सा बणा राख्या है। अक भाई एक नै छोड़ा दूसरे नै पकड़ै है, दूसरे नै छोड़ा तीसरे नै पकड़ै है, चौथा नै। तो ऐसा मत करो भाई, न्यू देखो थारा परिवार की भी इज्जत सै अर आगल्यां की भी इज्जत खराब हो है, इज्जत नै बचा के राखो। बाकी कमेंट करके बताइयो वीडियो किसी लागी। जय हरियाणा, जय भारत।